लेकिन तू गोतेच के हो शेर खान। कइसे मट्टा बाकी? रहा तो शेर खान, ओड़के बर सभा म तुंहर बेइज्जती होइसे। अगर मैं तुंहर जगह म रहते तो कोइसला होइसला बीच ला खा के मर जाते। अरे ना, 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 शेर खान। तोर मुंह भारी छेरी कस लफर लफर चलत हे बड़खुरदार। नी मिठाबे त नी मिठाबे, लेकिन इंसानी बच्चा के जगह म तोला एक दिन झोरत के खा दा, आँखी कान ला मूंद के बड़खुरदार। हाय दादा, नावा जनम हे हो। हाय दादा, हो शेर खान, मजाक ला सीरियसली समझथा हो बरखुरदार। त मोला जानत तो हस त बाकी, जब तक सामने वाला इज्जत देथे तब तक मैं इज्जत करथा। नहीं तो मैं काय तेला पूरा जंगल जानत हे। जा त बाकी, ओ साग कतियन किंदरत हे तेला देख के आबे, अउ मोला बताबे। ओतका ले मैं षड्यंत्र रचत हंव, तहां ले युद्ध के तैयारी करबो। जा देख के आबे बड़खुरदार टबाकी। हाँ, अरे जा न रे टबाकी, जा टबाकी, जल्दी जा। ए, कइसे हो बेंदरा, कहाँ घूमत हे तू हा? मैं तुम्हें पूछे, अरे बरगद पहाड़ कहाँ में हे? बरगद पहाड़ जहाँ हो तो शक्ति को पार हे हो। जावा, जावा। मोगली, मोगली, कहाँ हस मोगली? ये रे तहाँ यार बल्लू। ओ करा काय करत हस मोगली? कल अकेला एक बात ला भुला गे काय? आ मैं तोला जंगल के टॉपर बनाहा, कलेक्टर बनाहा। कइसे यार बघीरा? मोला मत का बल्लू, मैं टेंशन में जियत हूँ अउ मउहा रात दिन पियत हूँ। टेंशन? का के टेंशन हो गे यार बघीरा? माल वाल सेट हो रहिस तेकर संग ब्रेकअप हो गे का यार? हाँ यार बघीरा, तो सही में का टेंशन हे यार? कहाँ टूरी चक्कर यार बल्लू, सादा जीवन मस्त जीवन। मैं कछु अउ के टेंशन में हूँ। टेंशन? का के टेंशन में हस यार बघीरा? ओही शेर खान हई करा के मोंगली ला साग कहत रहिसे बल्लू। मैं मोला रोक देते कर बल्लू, फेर अतका झन हमन नहीं सकदार थेन। हाँ, हाँ यार बघीरा, अगर तैं ओला मारबोच कहिबे ना, त फिर मैं अपन भालू ग्रुप ला बुलाहाँ। तुहू मन यार बल्लू नान नान बात मा गैंग सेंग वाला बकथा राय दे आत हे, गारद मैं समझाहा तुमन ला। हाँ यार, बल्लू बघीरा, तुमन दुनों कोई कांदा खा के माते हे का यार? कइसे मोगली? हाँ यार, बल्लू रातो, तुमन नान नान बात बा, गैंग वाला बकथा, नान बूटी लइका हा, जांग म छिछी कर दिही, त ओ जांग ला काट के थोड़ी फेंक दिही। अरे मोगली। ओला धो दिही। ओसने तुमन ए बात ला हटावा, अउ मोला ते बल्लू लेसन सिखो। हाँ यार मोगली, तो एकदम दिमाग वाली बात है। कइसे यार बघीरा? सही के बात करत हे वाह मोगली, हाँ। हाँ। अब मैं तोला आज जंगल के आयुर्वेदिक दवाई कइसे बनाथे तेकर बारे में मैं तोला आज सिखा। ए, चला, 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 चला। बुढ़ाना यार, झुनझुनी धर दिसे यार, उठा यार, बुढ़ाना यार। त मोगली, आज मैं तोला जंगल म, अगर तोला खाज खुजली दाद वाद हो जाही, त मैं तोला दवाई बना के कइसे लगाबे, तेला आज मैं तोला सिखा। बने सिखा दे बल्लू, अइसे भी मैं अलग टेंशन म जियत हों, फेर एकर दाद ह मोर म नहा गे त उल्टा हो जाही बल्लू। हाँ बघीरा, त मोगली मोर बात ल एकदम ध्यान से सुन। हाँ। अगर तोला खुजली हो जात हे, त तैं रोज सुबह उठबे, अउ एक ठक करेला के पत्ता ल ले आबे, अउ कचकचा के थूक देबे, ओला अइसे ले लेबे, हाथ म अइसे रगड़ देबे, अउ जे मेर दाद हो रही, ते मेर अइसे अइसे घस देबे, त हलवाई त ठीक हो जाही रे मोगली। ओमा अउ नमक डलवा दे बल्लू, ताकि हमेशा के लिए दाद के छुट्टी। हाँ, सुने मोगली, बघीरा कइसे हुला करके देखबे। हाँ बल्लू, सीख गे मैं, हाँ। त देख मोगली, अतका त सीख गे ना, त एक चीज अउ तोला बतात हंव, जे हा सब दिन तोर संग म होही। अगर तोला गोही धर दिही, त तैं रोज सुबह उठबे, अउ तैं हा कहाँ मेर जाबे जानथस? कहाँ मेर बल्लू? तैं हा पुराना खंडहर जाबे मोगली, अउ ओ मेर ले एक पौवा साइज के पथरा लेके आबे, अउ जे मेर तोर गोही होय रही ना मोगली, ओ मेर साग अइसे, अइसे, अइसे करके छुआबे, अउ ओला कुटनी म तैं अइसे, अइसे कूट देबे, अउ कुनकुनहा पानी म गटक लेबे। अउ एकर से तोर गोही खतम हो जाही मोगली। त पथरा ला पीस के पीही बल्लू, त ओकर पेट म तो पथरा मार जाही रे। त ओई पथरा से तो ओकर पेट म पथरी होही रे बघीरा। ए पथरी पथरी का जाति के बघिरा? पथरी बहुत बड़े बीमारी हे रे मोगली। ये दई, पथरी ह तो बीमारी बल्लू, तैं मोला मारे बर धरे हस। एकर इलाज का हे बल्लू? एकर इलाज हे ना मोगली, एक पथरचट्टा नामक पत्ता ला खाबे, त पथरी बीमारी छोड़ देथे। दे मोटा दिमाग बल्लू ह लइका ला मार डारही कहूँ से लागत हे। चल, चल। अच्छा, त इंसानी बच्चा बल्लू बघिरा ये जगह षड्यंत्र रचत हे मोगली ला टॉपर बनाए के। अभी जाहाँ शेर खान ला जतका बात ला एक एक स्पष्ट बताहाँ, मोला ताले हड्डी तो देबेच करही। मैं ननकी बरी में भात जो खाना सीख लिया, बल्लू बघिरा बोलता है मुझे दर्द नहीं होता। अरे बहुत होता है, लेकिन आज तक जिस जिसको बताया है, माँ कसम, सबने मजाक उड़ाया है। कैसे चमकत हो शेर खान? हाय, कसना पेट भर डराए टबाकी, तेकर दई। अकेला के गोठ बात ला सुरता कर कर के चमकत ह काय हो शेर खान? सब गोठ बात ला टार टबाकी, जे काम बर गे रहिस ते काम होइस, तोर कंप्यूटर दिमाग काम करिस? कंप्यूटर दिमाग कथस, मैं तो खुद गूगल हों, गूगल ला तो मैं खुद बनाए हों शेर खान। ओ गुड़ाखुर घसा बल्लू हा, ओ मोगली ला जंगल के टॉपर बनाहाँ कहत हे। ये तो ओही बात होगे, गरीब के लुगरा आघू तोपेन तो पाछू उघरा। वाह टबाकी, तैं तो लाख रुपया के गोठ कहे हस टबाकी। लाख? 1,05,000 के गोठ कहे हों शेर खान। अब आगे का करना हे तेला बतावा, अब का का षड्यंत्र रचे हा तेहू ला मोला बतावा न हो शेर खान। षड्यंत्र ला तो मैं खुद नहीं बताऊं बड़खुरदा, काबर कि तैं खुद दुपोंदिया अस। अब सीधा बात हे, युद्ध के बेर होही, चला युद्ध करबो। चला ना शेर खान। मोला तो जानत हस टबाकी, हाँ, हाँ। मैं आघू ला लागों नहीं, हाँ। अउ लाग पाथों त छोड़ों नहीं। मोगली ह तो मोर करा एको दिन अकेला म टकराबेच करही। अउ जे दिन टकराइस, हाँ। ओ दिन समझ जाबे रायपुर हमारा है। हव। हव। चला रे टबाकी, तोर तो हाड़ा गोड़ा फिक्स हे आज रे। हाँ। चला। पताल के चटनी पीस टबाकी, ओही में बोर बोर के खाबे। लउहावा ना शेर खान। लउहात तो हों टबाकी। हाँ।